या बेतानी कार्यक्रम हुयो। वा। संत पुराव दिने। दिने नी। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। भिकारी। पच याडीर किंमत काई भाऊ, तिन्ही जगेर स्वामी र। हाव नी। ऊ तिन्ही जगेर स्वामी। तिन्ही जगेरो मालक। हाव। पण याडी बिना अधुरो र। हाव। जेन याडी कच, याडी। याडी कच। हा, आई म्हणजे काय असते? आई म्हणजे काय असते? याडीर किंमत काईच भिया। हाव नी। अरे, हाव। ये दी बेटा आणि एक बेटी। वा रे वा। याडीर स्वप्न र। हाव नी। याडीर इच्छा र। हाव नी। याडीर, हाव। क्षण क्षण ऊ बोलतो तो। वा, वा। मार बेटा दुसरे सामने देखी जाय। हाव। दुसरे मुंडे सामने देखन झुरिया, प्रत्येक याडीर विचार रच। हाव। तारे याडीर छ, मारे याडीर छ, शेर याडीर छ। प्रत्येक तांडो तांड डोकरी डोकरा काई मररे कोनी का? चक मररे ढेर। हाव। पण पुण्यतिथी फक्त लोरामच करच। हव। खरोच भारत महाराज। भुलागी हमार एवढी पुण्यतिथी। हा? हा। तमारा पुण्यवान लोक छ, जेती पुण्यतिथी करे। खर वात छ। हा। कोनी क? असे पाणीम बेटेच। हव। पण छत्री लामेले छो। कशान? घरेन जायन। अब घरेन जायन छत्री लागेनी, काई लागच? कोण? अरे पाणी भिजाय तरी कुजावो होटो। अरे छत्री मो उंदरो सुखरूप चले जाय घरेन, पण फिकीर म्हणे एक वातेर वाटरी। कुणस? उंदरो घर चले जाय, पण आपणो कुविये। केरो? आपणो। आपणो काईतरी वेजाय भिया। काई, काई मन तो काई वाटे नी बाबा। काई अनु काई छे चा? हाव नी। तर भगवान प्रार्थना, काई याडीर किंमत छ रे? छ रे, छ। हा, ऊ याडी छ। छ नी। फाटे कपडा पेरेवाळी याडी बेटी नवद रायवाळी याडी छ। छ, छ, छ। फाटे कपडा पेरेवाळी याडी। हाव। पण बेटा नवेद रायवाळी याडी छ। छ नी। वो याडीर किंमत आप मळेनी। मळेनी। याडी छोडगी। छोडगी। कोनी क? हाव। जेर दी बेटा एक बेटी। वा। सुंदर असो कार्यक्रम घडांताणी लाय भिया। लाय नी। कोनी क, ओन संत पुराव दिने। दिने, दिने। असतील कच मागल्या पुण्यराशी, याडीर पुण्य र। लारेर काईतरी पुण्य विय। याडीर पुण्यरो साटा छ। हाव। कोनी क? वा। कारण ओर बेटबेटा अन्नदान। अन्नदान, आप रातभरो नामदान। नामदान। सवार दोपेर ताणी नामदान। हाव रे। बादेम खावन घरेन जाओ। घरेन जाओ। का केरो छु? वा, वा, वा। पुण्यर वळख वचे। वचे नी। अंशे जात छे। जन्म आत, मरण बी आत, सुख बी आत, दुःख बी आत, मोक्ष आत, फोक्ष आत, चक जात छे। कुण को ऊच काई छे, कधीच काई छे चा। ऊच काईच छे नी। हाव। ऊच काईच छे नी। मार दादा सपने मान मन केऊ करच नेहमी नेहमी। काई कच? उपाय प्रयत्न ही मत कर के लागो मन। हा। परमेदन जाय तो सपने। हा। ऊच काई छे नी के लागो। हा। पण दी दकानेच के लागो। कुणशी, कुणशी? एक दारूर न एक बोटीर। गप बेस रे। ये दी दकाने ऊच छेनी भिया। हा, हा। ऊच काई छे चा? छेनी, छेनी। से आत छे। छ रे छ। कोनी क? हा बा। क्या लेकर आया था बंदे? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था। हाथ पसारे जाएगा। एक दन जायवाळो छी, ये वातेर जर विचार वेगो तो हो गया भजन। वेगो के लागो भजन। भजन करे गरज छेनी। छेनी। कोनी क? दो हमेन नारळन जाय दो बरसादेम आप घरेन। खरं भगवान प्रार्थना करा। हा। आणि कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरु गणेश महाराज की जय। कैलासवासी बाबा नाईक की जय। माता पिता की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। आज की आनंद की जय। वीणावाळी माओवाले गजराए सोळे। कोण बोलावू भाया रे माओ। शब्द याडीन प्रार्थना कीदे माता। वा। ये विश्व निर्मिती तार गंती छ। छ, छ, छ। का केरो छु भिया? का? कोनी क? हावनी। उ याडी जर नरी वेती। नरी वेती तो आत लोरान कशेन आते? व्याते कोनी रे। आवड? हा। कोनी आते। उ भगवान सेवा भाया जर ये समाजेर माई न आतो। तो आपण लोरा तांडो कशेन देखते? देखतेच कोनी। हा। उ सेवा भाया समाजेर माई आयो। हा। 17वे शतकेर माई वेंडे दाखल समाज वेतो। हावा। 17वे शतकेर माई भाटा समान समाज वेतो। वेतो नी। 17वे शतकेर माई अज्ञानी समाज वेतो। हा। 17वे शतकेर माई जंगलेम फरेवाळो समाज वेतो। हावा। 17वे शतकेर माई हल। कधी गोरमाटीर तांडा वस्ती कोनी वेती। कोनी वेती, नुकती तो खायन पत्तेनच मळी कोनी। गप रे, नुकती रो आय काय आय भ्याजनारो ना बेरो। नी ना ना, मळी काय खायन? घऊर बाटी मळी कोनी, घऊर बाटी। जास्त घणमेर वात छेनी। हा। मत पवार डॉक्टरेट शाळाम शिक मेलो छु गंगलवाडी। गंगलवाडी 8 दनेम एकणा घऊर बाटी देते ते, 8 दनेम एकणा। निमामा देते ते कोनी? उपरेन देखा, उपरेन। हा। आज घऊरी छक जारेरी। हा। जर घऊरी वे तो दी तीन छिचारून घरेन मेलेरो थाळी लेन। हा। थाळी कोण देते ते? हा। देते ते काय? हाई उपकार येतो केरो छ। कोनी क? सेवा भायार छ। सेवा भायार उपकार छ। हावनी। उ भगवान सेवा भाया समाजेर माई आयो। हाई स्टेज चढायो तो कोण चढायो? भगवान सेवा भायार कृपा छ। सेवा भाया सरसी खोळाम भजन न कीदो होतो तो तमाम कशन करते? करते कोनी रे, करते। वजातो काई? कोनी वजातो। रेनकोट घालन आत लोरान कशन आतो ये टाइमेन? का केरो छु भिया? अन आयची कशन तू? कशन? फायदे सारू जायचं नी रो। कसे रे? तोटे सारू थोडी आवच कोई। हानू छेनी भिया। हा, हा। यम फायदो ई छन, पिसा ई छन, भजन बी छ। कारण ये चालू विषय पर गजानन धर्मा राठोड, केळी तांडा, ए याडीरो जमाई, इंदूर सामती 101 रुपया। सेवा भायार आशीर्वाद। हाव। कार्यक्रमेन सुरुवात का केरो छु भिया? हावनी। हा, एक दन जाणू लागेवाळो छ। हाव। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ। सावधान। सावधान। हाव। पण सुंदर प्रकारे ती महाराज कार्यक्रम कीदो। हाव। का केरो छु? का? मनक्या नाशिवंत देह छ। छेनी। हाई जीवन पुन्हा पुन्हा छेनी। छेनी नी। हाई जीवन पुन्हा पुन्हा छेनी। पुन्हा पुन्हा छेनी। हा, हा। हा, तम पौरान मत जाओ। मत जाओ। तम पंढरपूर मत जाओ। मत जाओ। तम काशीन मत जाओ। तम अमरगडेन मत जाओ। तम प्रयागेन मत जाओ। मत जाओ। हा, आतच देव छ, सारी वाते आतच छ। छेनी। कोनी क अंतरी निर्मळ। हाव। तया गळा माळ असो की नसो। हाव। बस गळेम ढेर 2 किलोर माळ छ। हाव नी। पण शेजारी राचो न दखातो येतो अर्थ छेनी। छेनी। हा। हाव। कतरा बी जर राम राम भजतो वीस। माळ घालन कतराक पाप करे मार पांडू मामान मालम छ। हा। मालम छ कोनी मामा तोन? कवडाई ज्ञान विय। हाव। कवडाई ज्ञान विय। हाव नी। आणि शेजारीर खेते माई माल आचो निकळ गो येन आपली जर ताशे बेरगी विय। हाव। आणि वोत जर कपट पेटेर माई आवगो तो अर्थ छेनी, ज्ञान वाया चलो जावच रे भिया। हाव नी। करण बाबू, हाव। आज ये दी दनेर जिंदगी माई आये छा। हा, हा। हा, सेन समान देखी जाये दी डोळा भगवान आचो देखे सारू दे मेलो छ। हाव। पछी आंकी ती हाव नी। चोर आणि शाहू सारखे। दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव। चोर आणि शाहू सारखे. सारखो समान देखे शाय। हाव नी। कारण भजन केरो छ। हा। आंग देखू धोवाडी सजना। ए बोल बोल। आंग देखू तो कुवालो। भगवानेरो खेळ निराळो। आबे ताणी कोनी। बाबा रे। हाव। हा, आंग देखू तो वावडी सजना। दार देखू तो कुलो रे। भगवानेरो खेळ निराळो। आबे ताणी कोनी कळो। जमेच दिनो कोनी केरी बापेन आजे ताणी। हा, हा, हा। अन जमेई देईनी। देईनी नी। ऊ भगवान छ। ऊ भगवान। ऊ सेवा भाया छ। छ, छ। हा। हा। जमी पर धरती पर काई वच। वच नी। कुण काई कररो छ। हाव। हा, किशोरो अभ्यास वरकन छ। हाव नी। हा। पण ई याडी भाग्यशाली छ। ई याडी भाग्यवान छ। ई याडी भाग्यवान छ। हा। येर पुण्यतिथी वेरी छ। वा भाई वा। आज पाणी कोनी पडो, हमारे एवढी सोनो पडो छ। अरे हव। सोनो, सोनो। पाणी छेनी। ना, ना। सोनो पडो, पाणी कोनी पडो हमारे। चारी वडी पाणी पण हमारा पाणी न र। तमारे एवढी जरी पाणी पडो ये पण हमारा सोनो पडो। हव। गटडी बांधली ते, ते लोक पुन्हा जाय सारू। गप रे, गटडी बिटडी बांधे ते रे, कोण? हव। तोन काई मालम छेनी। हानू काई मत क भिया तू। मालम छे। का केरो छु? का? हा, भजन केरो छु, भगवानेरो खेळ निराळो। आबे ताणी कोनी कळो। आबे ताणी कोनी कळो। का केरो छु? का? काई लायो तो आये वणा। अरे भाई बोल। काई ले जायो जाए वणा रे। ए हा, हा, हा। मुठी बांधताणी आयो जगेमा। बोल, बोल, बोल। हात पसारन जाणो रे। हे वावडी सजना। दार देखू तो कुवालो रे। भगवानेरो खेळ निराळो। आबे ताणी केरो छु भिया। का? वो भगवान है। वो भगवान। हाँ, मुल्ला हो के बात पुकारे, वो सेवा भाया क्या बहरा है। हाव। मूंगी के पाँव में घुंघरू बजता, वो भगवान सुनता है। हाव नी। तू आवडा आवडा घोटाळो करे जीव देखे नी। हा, देखच नी। चक देखच। चक देखच। सारी हवाला ओरकन छ। छ, छ। हा, कवडाई, कवडाई कपट कर। कवडाई कर। का केरो छु भिया? का? हा, का केरो छु? हाव। एखादी श्रीमंत मनक्या जर विय। हाव। एखादी श्रीमंत मनक्या विय। श्रीमंत मनक्या विय। हाव। अन गरीब घरेर मनक्या जर कार्यक्रम किदो। हाव। अभी कार्यक्रम गरीब घरेरो छ। हाव, गरीब घरेरो। एक उदाहरण केरो छु भिया। हाव। हाई कार्यक्रम, हाव, गरीबेरो छ। छ नी। आणि येत, हाव। येत, हाव, जेवणेन 125 गरीब लोक छे। श्रीमंतेन अजिबात जावतान मत दो। मत दो नी। अरे हव, हाव। का मत दो? श्रीमंतेन भलाई दो, गरीबेन भलाई दो। हा। पण एवढी रेऊन मत दो। केवढी रेऊन? गप रे, माईक कते इताणी जावच, काई बोलतो मत जो तू। काई फरक पडतो? शांत रे भिया। काई शांत कोनी रे। अरे काई न बोलणो। भारत महाराज, आपण बदलो कना लेवा? गप रे, यार माईक बंद कर रे बाबा। काय? हा, यार माईक बंद कर। भलाई मग आवतान दो। हा। तांडेवाळेन दो। हा। कती पामण पै जामेले विये उंदून दो। हा। आकाडे सुते विये। थांब रे भिया। आपण आंगड्या तम खान बादम उरलो सुरलो उंदून खराव। काय केरो छु भिया? हा, पूछे वाळो तोन करागी रे। काई होत किसरे। हा, हा, हा। आजे गाम काई किदो। बोल, बोल, बोल। अजाब होत दिसरे। लार देखू तो भगवानेरो खेळ। अबे ताणी कोनी। पुढे आहे पुशिता. काय उत्तर देसी? पण तोन विचारे वाळो छे। हाव नी। हा, हा। तोन विचारे वाळो छे, हाव। तार खबर ले वाळो छे, हाव। पण तोन मेलो तो कशेन, तू किदो काई? हाव। आचो काम काई किदो न बल्ला काम काई किदो? 900 घरेर तांडो छे। हव। 900 घरेर मार सिद्धेश्वर गाम छे। हा। एकांद वेळा म मर जायूं। हा। तो लोराती। हा। लोराती। हा। कमीत कमी 2 GB भरण आय। हा। ओ my कोरी कोर कोनी आव। हा? आये काई? नी ना, ना, आये कोई? आई नी, काई गरज छे नी भिया उंदून। येच आहे नी मार सारू। हा। हा। काय केरो छु? एकांद वेळा आता लोरा मर जाय। हा। मार मित्र शंकर मर जाय। हा। ओर सारू म 2 GB भरण सिद्धेश्वरेती लायूं। हा। पण एकांद दिन चला हो, आमचा पाहुणा मेला करन के तो आये काई? आर जमेनी। पण उंदून खरा रे तो का? का केरो छु भिया, खराय नी, गप र तू। शांत बेस। अरे बाप रे। भलाई आप चले जावा घरे। हा? पण मन बोले। अरे पण तू दर्शक थांब रे बडा। काय लेणो छे, देणो छे। का केरो छु भिया? मन काय लोरा मेंबर कोनी वेर। हा? फक्त उंदून केन जाय अर्थ दिवाते। हा। हाव। का केरो छु? का? तोन पूछेवाळो छे। छ, छ। पण तोन मेलो तो। हाव नी। तोन मेलो तो कशेन तू? कररोची काई? किदोची काई? हाव। का निस्ता शेजारी घर फोडे सारू? हा, हा। निस्ता भाई भाई माई फुट पाडे सारू? वा। शेजारी घर आचो चाल रो ये वो माई खोडे निंदा करे सारू? वा रे वा, वा रे वा। सारू मेलो कोनी। हा, हा। तोन मेलो तो कशेन तू? कररोची काई? कररोची काई? हाव नी। हा। हाव। कार्य आचे करेंचे आहे। सुभाष महाराज भारी आज वात को आभाल। कुणस? ज्या कुळी जन्म घ्यावे न तोच कुळ उद्धारावे. खरं वात छे भिया। हा, पॉइंटेर वात छे। ज्या कुळात जन्म घ्यावे तोच कुळ उद्धारावे. हा रे। बाकी काई गरज छे? गरज छे नी। हा, पण ये माटीन घणं सवय। कशेर? ये माटीन। कशेर? तू किदो तो नी नगर भोजन। अरे हाव कोनी कनी? हा? कन तो काईच भडा भिया। तू नगर भोजन किदो तो कोनी, पण मार के वागो कोनी। का केरो छु? मुंडाक यूट्यूब चालू छे भिया। आर चाले तर। मुंडाक यूट्यूब चालू छे। हा, चाले। हा। हा। जोरसिंग नाईक यूट्यूब चॅनल। हाव नी। कोनी का हमारा अनिल जाधव यूट्यूब छे। छे नी। आणि यूट्यूब आवडा काई घोळ घाल दिनो छे। हाव। आतेर कार्यक्रम सवारेर कार्यक्रमेम जमरे कोनती। हा, हा। आतेर भजन हा, हा। सवारेर कार्यक्रमेम जमरे कोनती। वा, वा, वा। भजन तरी कतराक लावा अनिल। हाव। काई भजनेर कधी फॅक्टरी बिक्टरी थोडाई छे। वा। मळ जाय सारू। वा, हा, हनु काई छे ने। हा, तरी पण देणो लागत छे। कारण कधीतरी समाज के लिए जीना है, समाज के लिए मरना समाज के लिए मरना है। हाव नी। आज काळेर गरज छे। छे नी। आज काळेर गरज छे। काळेर गरज छे। हाव नी। आणि याडीर नामदाने पर कार्यक्रम तो वेवाळोच भिया। हाव। याडीर नामदाने कार्यक्रम तो वेवाळो छे। कार्यक्रम वेवाळो छे। पण एकलो कोर जितली तो आपण जितेरो प्रयत्न करेर गरज छे। हाव रे। नसता हायनूच मारो, हायनूच, हायनूच, हायनूच केन मर जाया। मर जाया रे, मर जाया। हाव। कारण भजन केरो छे। हाव। उठ बणजारा, अब वेळा जेनी सोयरी सरब पाय। रे धर्मेन जाग। हाव। तू जतेताणी जागेनीस, हाव नी। तू जतेताणी जागेवाळो छेनी। वतेताणी दुसरेन जगावाळो छेनी। वतेताणी समाज जागेवाळो छेनी। हाव। अरे भजन्या म्हणजे समाजेर प्रचारक छ। भजन्या म्हणजे कवी म्हणजे समाजेर पत्रकार छ। हाव। एक कवी म्हणजे कानाकोपरार माई संदेश पुचायवाळ छ। हाव नी। अन हमज जर हायवे जाया। उठ बंजारा, अब वेळ छेनी सोयरीन, चढो आप पायरी ती। चढ, पायरी। चढ, कना चढेवाळो छी? तू गोतो काई कालेन? कत? कालेन गोतो संभाजीनगरेन तू? भेन। 12 तारीखेन। हा। निस्ता हेसोच लेन छी काई तू? पछ का केरो छू भिया? अरे एकांदी भेन हिंगोलीन गोतो काई? अरे जायवाळो छू। म झांजेती मारन मातोच फोडली रे, आती आंग तरी जो। कारण भजन केरो छ। हा वा। उठ बंजारा, अब वेळा छेनी सोयरी, चढ अब पायरी ती पायरी। जाग बंजारा, अब वेळा छेनी सोयरी, चढ अब पायरी ती पायरी। ए, कतरा गोलार जी आंग आंग चाल। बोल, बोल। अरे वेते दे मारे गोरूर हाल। वेळा आई जावेडो होटो कारे जी, चढ अब पायरी ती पायरी। बंजारा, अब वेळा छेनी सोयरी, चढ अब पायरी ती पायरी। हा, कतरा को लार रेची? कतरा को कतराक दन लार रेची? कतराक दन लोकूर धोर्या वटायची? कतराक दन कोरी कोरेर गुलामी करेची? कतराक दन उंदरो खायची? कतराक दन उंदूर लार लार फरेची? अरे जाग, जाग। हाव। जाग, तारे धर्मेन जाग। हाव नी। अरे जतेताणी तू जागेस नी। हल। एक कोर, ई मुंडाक माईक ले। हाव। ले लो। ले। जो। जो। जो, जो, जो। जो। कत जायर सोबत जो। अरे, हाव। एक कोर कच इंदोरकर महाराज, तम से कीर्तन सांभळो छो। हाव। एक कोर कच कोर। एक कोर मराठारो इंदोरकर महाराजेर कीर्तन तम सांभळो छो। हाव। एक कोर कच भिया। काई कच? हे 96 कुळी रक्त आहे। हाव। हे 96 कुळी। हे 96 कुळी रक्त आहे। हाव। मग कुछ बंजारामध्ये काय सगळं पाणीच आहे का मग? हाव। जाग, कना जागेवाळो छी? हाव नी। एक कोर जागो। हाव। अन तू जागेनीस। हाव। वोर लार कतराक दन रेवाळो छी? हाव नी। कतराक दन वोर गुलामी करेवाळो छी? हाव। अरे, हाव। धर्मेसारू मररेच लोक। हाव नी। धर्मेसारू लोईर सडा चलारेच लोक। हमार दिचार सिचार मरगेला रे। हा। जरा हिरस आय दो तमेन। अन तू आजी बी वोर लार रेची। अन आजी तो सेवाभाया केगोच गोरमाटी। हा। गोरमाटी। वा। तू भाटा वटा म बाम करू छु। हाव रे। तू लकडी वटा म तलवार करू छु। हाव। अन आतरी वात न विय, हा। तो सेवाभाया आजी एक वात केन चलेगो छे। हा। चौथा अवतार लेके आऊंगा। शाबास। घर घर जाके मनाऊंगा। वाह। माने तो मनाऊंगा। हाव। न मानिए कलागो तो आवडा भुंगळ्या का सोटा लेके दबाऊंगा। हा। ओती न मानिए हाव रे। तो गोरमाटी लाते हेट चगत चगत के मारूंगा। उठ बंजारा, अब वेळा छेनी सोयरी, चढ अब पायरी ती पायरी रे। ए जाग बंजारा, अब वेळा छेनी सोयरी, चढ अब पायरी ती पायरी रे। पेना मारे दादार भारी वेते हाल। कोरी कोरेर घर घाल देते साल। आजी कतरा को वेंडो कोरे लार रेची, चढ अब पेना मारे दादार भारी वेते हाल। कोरी कोरेर घर घालते ते साल 25-25 साली मार दादा। एक एक कोरेर घर 25 साल बाई रो रे, पण एक पिसा पण ऊपर बढाय कोनी। तरी वन बंजारा के कोनी। तिसरे मजला पर पोता 1.25 कुंटलेर लेन जाव। तरी वन बंजारा के कोनी। वोर मुंडे माईती लोई पडे तरी कोरेन किवाई कोनी, एक पाली भरी जार जास्त दिनो कोनी रे। हाव। अतरा सतान खायो कोरे लार कतरा को लार रेची रे। अन तरी वन सळोई खरायची। गप रे। तरी वन दसरा बोलायची। अरे दबाव बेटा उन घण म। हा। रकाडो मत आत। जाग रे गोरमाटी। जाग, जाग। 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 अरे हम समाजेर प्रचारक छा। हावा। आज हम ये वाते जर न किया, हावनी। तो हमारो धर्म डूब जायवाळो छ माय बाप। ये मार नानान पूछ। हावा। ओ परले नानान पूछ, ये नानान पूछ। हा। पूछ, ये वाणीर लोराम खायन जामेले छो। हावा रे। जना कोरी कोर उंदून केमेले छे। काई? आले लमानी। शाबास। आले लमानी बसाऊ कुंड्या। हावा रे। रातेर 12-1 वाजेताणी बसारे। हा। एक हमार पंगत वेदो के। हव। चार पंगते खराय तरी इंदुन तमेन खराय काई? खरोच का? कोनी खराय रे। बस कतराक दन उंदुन खराव। पण आज, आज। उंदुन बलाव। हा। ए महाराज। हाव। सांभळ महाराज। बलाव मत करन कोनी केरो। हा। उंदुन आवतान परभाती दे दो। हा। 1 वाजेर आवतान दे दो न 5 वाजता मेलो वन बलाय। अरे हव। पात्रे सोरे सर। पण आज हाव वेळ छ। हव। अधिकार तारे कन मांगताणी लेल। ए भाई बोल। व कोनी अब मारे समाजेर हालत। सुकेर दन रे बाजू का जायेती। जाग बण जरा वेळ छेनी सोयरी। आज अधिकार तार कन छ, मांग। मांग। अरे आज तोन फायदो न विये, बेटेजेन फायदो न विये। हाव नी। सवार इंदूर पोतेन फायदो वेवाळो छ। हाव। आज मार दादान फायदो कोनी व। कोनी व। पण ओर बेटान फायदो कोनी व। हाव। ओर पोतेन निश्चित ओर फायदो वेवाळो छ। हाव नी। आज हमार छिचार, हाव। आज हमार छिचार 12वी 15वी शिकरे छ, 1 मार्केती, 2 मार्केती पुलिसे माईती बाहेर काढ नाकरे छ। हाव। अन सवार हमेन आरक्षणेरो मुद्दो जर मळ जाय, हाव। हमेन हैदराबाद गॅजेट जर लागू वे जाय, हाव। तो सवार हमार एक लोरा तांडेर बालबच्चा, हाव। 1 मार्केती जायवाळ, मेहनत करेवाळ, रात दन मेहनत काबाड कष्ट करेवाळ बालबच्चा लार र कोनी रे गोरमाटी। हाव नी। हाई सपनो मारे भगवानेरो र। हाव। हाई सपनो रामराव बापूरो र। हाव नी। 2005एर माई। हाव। इसवी सन 2005 माई। 2005एर माई दिल्ली जंतर मंतर रोड बंद किदो। हाव। जना रामराव बापू सोबत 52 गोरमाटी वेते। हाव नी। कतरा? 52। 52। हाव। आज तो एक बंजारा। लाख बंजारा। 1 लाख बंजारा। हाव। आज तू एकलो छेनी। छेनी। तार लार तमाम बंजारा छ। छ। पण सेवा भायारो, हाव। समाजेरो, हाव। धर्मेरो, हाव। निष्ठावंतेती काम करेन छे। करेन छे। निष्ठावंतेती जर जो मनक्या काम करतो विय, हाव। नेकीती जो मनक्या वागतो विय, हाव नी। ओर लार भगवान सेवा भाया छ, सेवा भाया को छ। को छ। सत्या, सत मत छोड़। सत कहीं ना जाए। सत की बांधी लक्ष्मी फेर घर आए। पण कना? कना? सत्तेर काडी जना। हाव। आब तो लबाडेर व्यवहार रोज। हाव नी। हा, आब तो सारी बेईमान वेगे। हाव। पण ई बेईमानकी छोड देर छ। हाव। अन समाजे सारू लढेर छ, समाजे सारू लढेर। एकीरो सपनो, एकीर संघटना करेर छ। हाव। एकीर जूट करेर छ, येन सेवा भाया को, जत मत रो ओत गोकुळ नगरी। मत, मत रच मत, मत म्हणजे एका। हाव। कोनी क, पण हमारा मामा फूट वेगी, हाव। ई फूट न जाय। हा, हा। कोनी क? वा। कारण भगवान सेवा भाया, हाव। ये समाजेर माई आये भिया, आये नी। ये समाजेर माई आयो। आयो। हाव। हा, अब महाराजेर मुद्दो वेगळो छ। हाव। कोनी क, जन्मा येऊनिया काय केले? तो मुद्दल गमाविले। मुद्दल गमाविले। हाव। आज याडी 12 महिना वेगे छोड देन ताणी चलेगी। हाव। जेर दी बेटा हाव नी। आणि एक बेटी। वा। दी बेटा, एक बेटी। आज वनवासी वेगे भिया। हाव नी। कोनी क? वा। पण आज हाई कार्यक्रम हम हाव। ये याडीर कार्यक्रम पण करिया। हाव। सवार तेरावीर कार्यक्रम छ। हाव। तेरावी पण करिया। हाव। सवार कधीतरी वास्तु शांती घरेर मळिय। हाव। वो पर न करिया। हाव। तो बस हम कार्यक्रमच कुणसे वेळे पर करा? हाव नी। कुणसे वाते, कुणसे मुद्दे पर कार्यक्रम करा? हाव नी। कारण बाबा रे, हाव। कधीतरी समाजे सारू लढेंशी आहे। वा, वा, कारण, वा। आज ये दी बेटा हाव। आणि एक बेटी आज वनवासी वेगे रे भिया। हाव नी। कोनी क? हाव। कारण भजन केरोच। हा। भेन रोव को करताणी रे वीरणिया, याडी दिसेनी मंडपे। भेन रोव को करताणी रे वीरणिया। ए भिया। याडी दिसेनी मंडपे। आओ। भेन रोव को करताणी रे वीरणिया। याडी दिसेनी मंडपे। आज 12 महिना वेगे भिया। हाव। जेर गरज छ। हाव नी। हाव याडी दिसेनी रे। दिसेनी रे। हा, आई म्हणजे काय असतो? हाव। हा, याडीर किंमत काय रच? हाव नी। याडी र जना। हाव। हा, एक बेटीन बोळवण। हाव। दिवाळीन आवगी। नाती पोतीन बोळवण। पंचमीन आवगी। वा, वा, वा। कोनी का? हाव। ओर बेटीहून हाव। वगाड कनाई वाट लगाय कोनी, उ याडी छे। छेनी। याडीरो प्रेम अतरा छे भिया। हाव। याडी माथेपर्यंत जर हात फेर दिनी। हाव। कोनी का? वा। हा, तरी आनंद वेजायवाळी याडी छे रे। हाव नी। आजू याडी दिसेनी। हा। 12 महिना वेगे आपण याडीना। हो, हो। किती देखू रे दिसेनी मना। ए, हा, हा। केरे घर पामणी रेगी रे वीरणिया, याडी दिसेनी मंडपे। बेटी रोव को करताणी रे वीरणिया। ए भिया। याडी दिसेनी मंडपे। अतरा बोलतो हो, मार कार्यक्रम मार पुरता आता समाप्त। जय गोर।